तो हेलो नमस्ते प्रणाम सब लोग के। आप लोग के आज एक अति हम वीडियो बनैनी है कि देख सकते हैं जी हमारे धान के खेत बढ़ुए जो कि 2 दिन के लगातार 2-3 दिन से जो बारिश होता हुई छठ पूजा के बाद से वो में धान पूरा पानी में गिर गई बा भाई। पानी भर गई बा खेत में आ पूरा धान जो कि बढ़ुए तकरीबन 6 कट्ठा के तकरीबन बढ़ुए समूचा धान भाई डूब चुकल बा। आ पाकल धान बढ़ुए रउआ लोगन के नज़दीक से देखावा तनी कि धान के का हाल हो गई बढ़ुए। अब एकरा में कोनो गुंजाइश नहीं है कि बची हैं, तो लोगन के नज़दीक से वीडियो दिखा रहल बनी। देखी हमनी के पानी में पूरा धान डूबल बढ़ुए, पूरा अंदर तले देख सकते हैं धान भी पाक चुकल बढ़ुए। देखी सब है आई धान अब पानी में डूब चुकल बा भाई। बहुत कम ऐसा फर बा कि जो कि बाहर बा और ज़्यादातर तो पानी के भीतर ही डूब चुकल बा। देख सकते हैं जा आई धान के मौसम अभी भी जो आसमान के मौसम बा हमनी के ये भी साफ नहीं है भाई। हमनी है कि देखे कि बाचल बा कि ना धान, लेकिन यहाँ तो बाचे के कोई गुंजाइश नहीं है। पूरा देख सकते हैं जब पानी में पूरा धान दम भींग चुकल बा, डूबल बड़ुए भाई। कहीं कहीं फर कहीं कहीं थोड़ा बहुत ऊपर बा। देख सकते हैं देखें ये सब धान पानी में बा भाई। सब फसल बर्बाद हो गई भाई। और वे लोग एकरा पर कमेंट करके बताई कि ये भगवान सही करताने कि गलत करताने। कोई गरीब अगर 2 वक्त के अगर रोटी खाती आदमी फसल करेला, अब की बार तो भाई सब बर्बाद हो गई बदम। देख सकते हैं एकदम पूरा फसल बर्बाद हो गई भाई। देख सकते हैं पूरा धान पूरा दम लास्ट तक पूरा दम धान गिर चुकल बा भाई। तो रावा सब एकरा पर बताई, विचार करी, कमेंट करी कि ये अब फसल तो बर्बाद हो ही चुकल बा। मौसम का माने सही कर रहल बा हर गरीब के साथ भाई। हमारे ना बहुत लोग के अनाज अब की जियान भइल बा, जो कि कटाई के समय बुनी पड़ेला ना अब, जो कि अब नवंबर आ गई आ तौना में आदमी बारिश से झेल तड़े। मौसम इतना ख़राब करता भाई। देख सकते हैं पूरा धान बर्बाद हो गई बा। तो रवा लोगन से गुजारिश बा कि वीडियो के जितना से ज़्यादा एकरा के आगे पहुँचाई कि एकरा से केहू के भी का कहल जाओ। माने अब तो गरीब के सब खत्म हो गई बा, लेकिन अब इससे ज़्यादा का कह सकिला। अब रवे लोग देखिए एकरा के का कइल जाओ का ना। सब लोग तो इलेक्शन में भिड़ल बड़ुए, लेकिन गरीब के हाल चाल लेवे वाला बड़ुए केकर धान का होता आ कहाँ जाता फसल सब देख सकते हैं। पूरा पानी में डूब गई बा भाई। तो बस हाथ जोड़ के निवेदन भाई वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी कि गरीब के कुछ मदद मिले के चाहिए, जो कि अब की फसल बहुत ज़्यादा बर्बाद हुआ। आज हमारे ना बहुत लोग के बर्बाद हुई बा भाई ये बारिश की वजह से। एकरों पर जरूर केहू ना केहू ए पर ध्यान देवे कि किसान अगर 2 वक्त के रोटी कमाए खातिर कितना दिन से एकरा के सेवत तड़ुए। आज सबसे ज़्यादा मेहनत भाई धाने में होला। अगर चावल खाए के बाद तो कहीं ना कहीं एकरा में बहुत ज़्यादा मेहनत करे के पड़ेला। गेहूं में मेहनत ना होला भाई, बहुत कम मेहनत होला, लेकिन धान में पहले एकरा से जुड़ल पूरा एकरा के समझी जा कि कैसे एकरा के कटाई बुआई कैसे बुआला, कितना प्रक्रिया लगेला, तब जाके एगो अनाज तैयार होला धान के। आ तब जाकर के चावल आदमी कुटा के खाला। तो इस चीज़ के समझल बहुत जरूरी बड़ुए। किसान जे होई उ जरूर कमेंट करी कि कैसे ही बर्बादी के एकरा के कुछ माने अब रवा लोगन समझी।